presented by Rahul Films Recording Studio, मंजौरा बाजार। आप सुन रहे हैं राहुल राज की प्रस्तुति। हैप्पी न्यू ईयर केकरा के देहब ग्रीटिंग, छोड़ के हमके देरी के गाम से पिया संग करे मीटिंग। चल गइल ससुराल में केकरा के कहब हैप्पी न्यू ईयर केकरा के देहब ग्रीटिंग, छोड़ के हमके देरी के गाम से पिया संग करे मीटिंग। धोखा कही देलस मोरा प्यार में, धोखा कही देलस मोरा प्यार में। चल गइल माल ससुराल में, चल गइल माल ससुराल में, चढ़ते ही नया साल में। चल गइल माल ससुराल में, चल गइल माल ससुराल में। विकास प्रेमी के छोड़ी के अकेले रंजित से मजा ले ले, हथवा में